अरे जा तो रे बेटा, काम रे, चाय बना के लाबे रे। कइसे साले मुंह कान एकदम सिट्ठा सिट्ठा लागत हे तो। ये साले काला गिरा दिस कथों। अरे जा तो रे बेटा, जल्दी एक कन देख के आबे रे साले, काला फेर तोड़ फोड़ में लगे हे रे। साले एकदम हड़बड़ाहट छोड़ के कथों का। अरे अंकल, उधर ना पांदरू क्या बोले तो क्या क्या कर रहा है बा? ये ले गा कका, मैं एकदम साफ सुथरा वाला पानी बनाए हूँ, गंगा जल वाला जैसे कि, और मैं बहुत सारा प्याज डाले हूँ। अरे अंकल रुको, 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 हाँ। अरे अंकल रुको, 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 आप ना चाय पीने से पहले पहले ये वीडियो देख लो। ले तो दिखा। लेला पुदीना, लेला पुदीना। ये का है बे? Sorry, sorry uncle, sorry, sorry. अरे का वीडियो दिखात हे झबलू भैया, तेरा का कल? ये वाला देखो। ले ना काका, पहली चाय ला पी ले, चाय ठंडा होवत हे, एकदम प्यार से बनाए हूँ। ये बात, ते मोला कइसे देखत हे काका, कइसने? जिंदगी झंड। और साले, तैं मोला अइसने पानी चाय पियाबे रे, साले, तैं मोला जान से भी मारना चाहत हस का रे, तोर ऐसी, तोर ऐसी। उसूली तैयार रखना, लड़का मोहब्बत हार बैठा है। लेला पुदीना, लेला पुदीना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय राजीव लोचन। संगवारी हो, संगवारी हो, ये वीडियो सिर्फ आप मन के मनोरंजन मात्र रहिसे, और अगर आप मन ला कोई खराब लगिस होही तो मैं तहे दिल से माफी चाहत हूँ। और संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक, चैनल सब्सक्राइब और पूरा शेयर कर दो संगवारी हो। और छोटे मोटे अगर मोर से कोई गलती होत होही तेला अपन छोटे भाई समझ के माफ कर दो संगवारी हो। और नवा नवा वीडियो बनावत यार तो हो जाथे थोड़ा बहुत, तो संगवारी हो देखे रहो अपन छोटे भाई समझ के। छोटे मन ला जय जोहार, बड़े मन ला प्रणाम। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो।